आया भाई आधे هذا بنغلاديشي बांग्लादेशी बोनाफुल बोनाफुल هذا بنغلاديشي बोनाफुल भाई ये मिठाई बांग्लादेश का है ये बोनाफुल का है बाबू तो सुंदर করে ये बंगाली बोलना বাংলা में बोलेगा बांग्ला में बोलेगा बांग्ला में बोलो ना এটা বাংলাদেশ থেকে আসছে আমাদের আরে ভাই এটা বাংলাদেশটা আসছে ইস্তাম্বুলে আসছে সন্দেশ বাংলাদেশ বনফুলের মিষ্টি এই দেখেন সবাই খান দেখেন মিষ্টিগুলি আছে সন্দেশ বাংলাদেশি মিষ্টি আছে। थैंक यू थैंक यू इस्लाम भाई इधर है তুই খাবে হাম খাবে এ ভাই মিঠাই খাবে এখানে संतोष संतोष बानाफुल